तो हतना सुंदर महफिल हतना सुंदर स्थान तो बबुआ तनी एगो सुंदर सुंदर लय हो जा एबरा मार्केट में हल्ला कोइले बटे जेने जाई ओने बाजत तटे कौन लइया हटे एगो लड़की हिया शादी बियाह हो गइल बा अब औरत हो गइल बिया मेहरारू हो गइल बिया जनानी आ जब अपना ससुरा से नैहर आइल बिया लइकवा कहत तटे देखा भिखारी भैया लइकवा कहत तटे तो औरतिया कहत दिया ए बाबा अरे पाकिए ना इधर कि पहिले से अरे ज्यादा लागिले चॉकलेटी ओ माय गॉड कि अब दुए महीना में बनल बाटे पे तो लइकवा कहल अरे कि नई हर में रहलू टूटी अरे ससुरवा में गो तैलुए जा तो लागे सोइया के रोटी बार मुधो के रे बाकी हमने कहीं नहीं कहे यही दोनों पर गणेश बाबा के बोला बात जाए भक्त कल किए बाबा रौदा मंगल के बरसाइल अब विघ्न के हटाइल तो हम रौदा के बोलावत तनिए बाबा आई आज का मंगल बरसाई अब विघ्न के हटाई मंगल से बरसिया पूछ के दिन खुल जाई भक्त कहता रे सुमिरन में जल्दी आई हे गणेश जी आके हरली ही भगता के कले सजी काहे बाबा नहीं होई कवन गवैया न कवन बजावैया नुजी नहीं होई कवन गवैया न कवन बजावैया नुजी ए बाबा हो पर कोरिया के हमर नैया देखी तो हई हमनी के सुरेंद्र पटेल जी मुडार पट्टी के धरती से बहुत बहुत रुपया पुरस्कार देने सबांगी एक ही राखी चारे गो राखी बकर का बिल ना जी गाय भैंस रखत तनी तो लगहर राखी अभी न के 20 गो जुटा ली न केहू से झाल धरा न केहू से बेंजू के सुर मिले देखी तो 150 रुपया वाला 150 रुपया बोली आयो मोल को जी जी अच्छा दे दे रो रो
काल बा सोनू भाई खैले के सूढ़ पवनी अरे मनुष्य के देखे तो हमने के क्षेत्र से लयदार धर्मेंद्र बबुआ अरे केहू केहू बा कहाँ चलिए बोलो है मंच के लोग और लोग बा ए बबुआ रे कि हाथिया के सूढ़ पवनी अरे मनुष्य के तानमा ए बाबा होता नहीं लेना ना होते दे कतने ले अच्छा अरुण कुमार तुरहा जी मुरारपट्टी बहुत बहुत रुपए पुरस्कार देने अच्छा वो दिन वाला रुपया तो पहुंचल ही होई का कर बोलो ये हमरा भरपाई को दे लगे काम बटे अरे ओ तू सब देवता में पहिले और होखेला पूजा ए बाबा अरे मंगल के आके अभी गड़ी बनाई जी द्वारिका साहब बहुत बहुत रुपये पुरस्कार भाई के पद प्रतिष्ठा बनल रहे ना जी मंगल के आके साई अभी गड़ी बनाई जी मंगल के आके बरसाई अभी गोदी बाई मुझी लास्ट एगो हां हाँ हाँ होई ओझल आइल बहने